राम राम नमस्कार। हम किरण उपाध्याय आज बहुत सुंदर एगो सोहर सुनाओ तनी। पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर करब सभे, कमेंट करके बताइब सभे, पूरा सपोर्ट करी सभे। चली सुनल जा। जमुना बने से कियो ना ससरेला बघवो ना गुजरेला बघवो ना गुजरेला हो यारे तमना बने सीता उदा बसली त सीता जी गर्भवा से सीता जी गर्भवा से हो यारे तमना बने सीता उदा बसली त सीता जी गर्भवा से सीता जी गर्भवा से रोवेली सीता छन कई अवरु बिछन कई अवरु बिछन कई हो यारे के हमरा आगा पाछा होई है के सखोली है के सखोली है नु हो यारे के हमरो के सिया बटोरी है के होई है अपन के होई है अपन ओ यारे के हमरो के सिया बटोरी है के होई है अपन के होई है बन में से निकले बन सपति तो सीता समझावेले सीता समझावेले हो ये सीता हम तहरा आगा पाछा होई बिहा माही के सिया खो लबी माही के सिया खो लबी हो ये सीता हम तहरो के सिया बटो रबी माही होई बोया पनहा माही होई हो ये सीता हम तहरो के सिया बटो रबी माही होई बोया पनहा माही होई बोया घरी राती गईल पहाड़ राती आवारो पहाड़ राती हो यारे जामी गईले बाबू नंदलाल महले उठे सोहर महले उठे सोहर हो यारे जामी गईले बाबू नंदलाल महले उठे सोहर महले उठे सोहर मोरा पिछुआर वहाँ जमा भैया बेगे चलिया वजमा के चलिया हो ये भैया सीता जी के भैले नंदलाल लोचना पहुँचा वलोचना पहुँचा वाहू हो ये भैया सीता जी के भैले नंदलाल पहुँचा वलोचना पहुँचा पहिला लोचना राजा दशरथ दूसर कोशिला रानी दूसर कोशिला रानी हो यारे तीसरे लोचना बबुआ लक्ष्मण रमैया जानी जान सुरमैया नासु हो यारे तीसरे लोचना बबुआ लक्ष्मण रमैया जानी जा नसु रमैया जानी जा नसु हो चारो चौखंड के पोखरा तोरा मद तुमानी करे राम हो यारे के करा भइले नंदलाल लोचना पहुँचावेल लोचना पहुँचावेल कहवा के हव तू हजमा कहाँ रे कैले कहाँ रे कैले
भैले नंदल लोचन पहुँचाइल लोचन पहुँचाइले हो राजा सीता जी के भैले नंदल लोचन पहुँचाइल लोचन पहुँचाइले हो पहिला लोचन राजा दशरथ दूसरा कोशिला रानी हो यारे तीसरे लोचन बबुआ लक्ष्मण मैया जानी अनसुर मैया जानी जानसु हो यारे तीसरे लोचन बबुआ लक्ष्मण मैया जानी अनसुर मैया जानी जानसु राजा दिहले चढ़ना के घोड़ावा कोशिला रानी आभरण कोशिला रानी आभरण हो यारे लक्ष्मण दिहले अलहर बछेड़ावा रहसी नौआ घरे गैल रहसी नौआ गैले हो यारे लक्ष्मण दिहले अलहर